राम राम भी सारा ने, करते हैं आज के ब्लॉग की शुरुआत। ले भी उठ गए हैं ये भी माँ बेटो, उठते लागे इनने भूख। माँ भी उठ ली थी, फिर पहले इनका दूध घाल दियो, फिर मैं लागी अपने काम का, माँ अपनो काम करे थी। इतने यीशु भी उठ गई थी, फिर यीशु खातर दूध गरम कर दियो, फिर माँ ने हमारे खातर भी दूध गरम कर दियो यीशु तै प्या के। फिर भाभी भी दूध पीण लागी, या भी उठ गई थी, यीशु खेले थी। मन्ने भी लाग गई भूख, पहले पेट पूजा फिर काम दूजा। यीशु बिस्कुटा साथ खेले थी। फिर ये इसने तो माँ लेके बैठ गई बाहरने और हम लाग गया काम के। भाभी ने झाड़ू काढ़ी और मन्ने पोचो लगायो। तड़के उठते जाडम यो काम से के दो दिन में एक दिन मार ले पोचो। पर जरूरी इसके रोज की पोचो मारणो? एक दिन खा लिया करे। यो के मतलब है, रोटी तो रोजा खाणी पड़ेगी। हाँ, पड़ेगो रोज पोचो मारणो, पाछे खुर खुर करोगी। जरूरी कोनी है रोज की पोचो मारणो। खाएंगे। एक बात बताऊं, किसे ने ठगणी ना देखी हो तो ये देख लियो, दोनों माँ बेटी ठगणी। दोनों माँ बेटी असली ठगणी है, देख लियो चाहे। इब उठी है और उठदी फेर बैठ के बता भी ठगणियां हो के करे। पोचो लगा के यीशु ने पाए पाए चलाई थोड़ी देर, क्योंकि या चाले कोनी, बहुत नकटी हो रही है। फिर इसका थोड़ी देर चाली थी, इतने में इसका पा दुखण लग गया। फिर हम बैठ के थोड़ी देर खेल लिया। फिर लागी भूख, माँ ने कर ली रोटी बनाण की तैयारी। माँ ने रोटी बनाई, हमने खाई। धन्नो मौसी भी आ गई थी, इसने भी रोटी खाई। फिर रोटी खा के दूध टेक दियो और फिर ये माँ बेटो खेलण लाग रहा था। सुनो आई इतने माँ भी आ गई थी खेत में, तो नाचती आवती यीशु ने खिलाण खातर। फिर थोड़ी देर यीशु गैल खेल्या, फिर यीशु गई थी सो। या सोती लाग गया भी काम का, तावला तावला सारो काम खत्म कर्यो, लगभग हो ही गयो थो। फिर वा उठ गई थी पहले। फिर या उठती है, मन्ने धोरे बैठा ली, मैं सब्जी की तैयारी कर ली, माँ ने दूध काढ़ण की तैयारी कर ली। सानी गेर की माँ काढ़ण लागी दूध और मैं अर यीशु बनाण लाग्या सब्जी। हम दोनों बुआ भतीज सब्जी बना था और फिर मैं इसकी पजामी बदलण लागी, क्योंकि इसने मेरे पै सुसु कर दी आज। कोट भी आलो कर दियो, टी शर्ट भी आली कर दी। फिर भाभी ने बना ली चा और माँ टेकण लागी चा। चा टेकी, फिर हम दोनों सानी काटी, मन्ने अर यीशु ने। आज यीशु ने बहुत काम करवाया भी मेरे ते। फिर काम कुम करके माँ बाहर ने चली गई थी, दोनों बुआ भतीजी एक बैग लेके ही। फिर करी भाई हमने रेस्ट। यीशु खेलण लागी, या टेलर मास्टरनी बन रही थी। फिर मैं चल पड़ी भाई सुनीता ने ल्याण, क्योंकि उनको फोन आ गया तो उन्होंने बोल्या हम अड्डा पर आ गया, तो हमने लेण आ जा। फिर उनने लेके आई और ल्याती है या यीशु गैल खेलण लागी। और सुनीता देखती है यीशु मेरे तै नू करे हप, ये देखियो, नू कहे हप, तू परा हो जाई। करते हैं भाई इसी के साथ आज का ब्लॉग यहीं समाप्त। धन्यवाद, बाय बाय, मिलते हैं कल एक और नए ब्लॉग के साथ।